आप लोगों के हमार उत्तम भोजपुरिया मूवी रिव्यू में स्वागत बा। तो हम आज लेके आ गए बानी धमाल 4 मूवी पे रिव्यू। तो मूवी बहुत हमें अच्छा लगा बा दोस्तों। तो मूवी के अंदर क्या है ना कि सभी लोग बा ना जालन खजाना ढूंढे एक टापू पे एक आइलैंड पे जालन। और जो बा ना आइलैंड ओका पे खजाना सच में रहला, लेकिन ओका से पहले हम आपको बता देते कि मूवी की जो बा कहानी कैसे स्टार्ट होला। तो शुरुआत बा में देखा वाला रवि किशन के, जो कि वो भी खजाना के ढूंढेलन और मैप के बारे में पता लगावलन। तभी उनका हाथ में एक आदमी आ जालन और ओकरा से पूछलन तो जो बा ना ओकर जांच होला। और रवि किशन के पॉकेट से जो बा ना निकलेला उनका महबूबा के पिक्चर। तो उ कहलन कि देखा तहार बा ना महबूबा के पिक्चर बा। तो रवि किशन कहलन किसके किसके पास जो बा हमार महबूबा के पिक्चर बा। तो सब लोग जो बा ना अपना जेब से निकाल के पिक्चर के उनका सामने फेंक देवलन। तो वो हैरान हो जालन और सबके पोल खुल जाला के सब कोई जो बा महबूबा के इनका लेके घूमता, मतलब पिक्चर लेके घूमता। तो उन्हीं से कहानी शुरू होला। अब तभी अजय देवगन की एंट्री होला और वो आदमी के जो बा ना बचावे आवलन, उनका से पूछे आवलन कि मैप कहाँ बा। लेकिन वो मैप पे जल जाला। वो मैप ले लो रवि किशन, लेकिन मैप गलती से उनके से जल जा रहा। लेकिन वो आदमी के दिमाग में रहा मैप के जो है लोकेशंस। लेकिन वो आदमी जो बा ना वो होने से निकल जा रहा बोट से, और बोट में आग लग जा रहा, जहाज में पानी वाला जहाज में आग लग जा रहा और सब लोग चल जा रहा अपना घर। अब फिर लग रहा ना कि आदमी मर गए, को आदमी मर ना रहा ओकर ढूंढे चला। फिर आखिर में लास्ट में मिल ही जा रहा। फिर ओकरा से पूछे जा वो बतावाला कि एक आइलैंड बा जहाँ आप लोग के दिखाई दी एम। तो समझ जाए कि वो आइलैंड बा ओकर अंदर आप जाए तो आप लोगों के खजाना मिल जाए। तो सब लोग तैयार हो जालन आइलैंड जाएला, क्योंकि बहुत ज़्यादा पैसा रहला उन्हें, काफ़ी ज़्यादा पैसा होला। तो अजय देवगन जो बा ना वो एक लड़की के पसंद करलन। वो लड़की के पास दो बच्चा रहला, एक लड़का एक लड़की। और वो दोनों बच्चन के जो बा पिता मर गए रहन। तो वो जो बा ना अजय देवगन के साथ प्रेम कर देवलन, लेकिन भूत के प्रेम के दौरान खतरनाक भूत के कि घर में घोस्ट पा मत हिया। तो काफी मजा आवला वो वाला सीन देखे में। और लास्ट में बच्चन जो बा ना अपना जो पिता मान लोलन अजय देवगन के, खुश हो जालन क्योंकि अजय देवगन लास्ट में उन्हीं दोनों के जान बचावलन, साबित कर देवलन कि देखा हम पिता बनने लायक हैं। तो ये काफी अच्छा लगा। मूवी के अंदर इमोशनल भी रहे है। और जो रितेश देशमुख बा ना उनका भी एक्टिंग काफी अच्छा रहा है मूवी के अंदर। जैसे बाकी जो सीरीज में उनका एक्टिंग बा, ये भी सीरीज में उनका एक्टिंग काफी अच्छा हमारा लागल बा गाइज। काफी मजा आयल बा हमारा मूवी के देखे में गाइज। और बाकी सबकी भी बहुत एक्टिंग जबरदस्त रहे। तो सब लोग चल जालन खजाना के तलाश में। कोई हवा में उड़ा से चल जाला, हवा में उड़ के चल जाला। तो कोई बोट से चल जाला। तो हर कोई अलग अलग व्हीकल से चल जा रहा ढूंढे खजाना के। और आखिर में सबके खजाना मिल ही जा रहा, लेकिन लास्ट में जो बा ना वो रवि किशन पहुंच जालन और खजाना ना लेवे देवलन। और का होला ना कि खजाना और भी ज्यादा अंदर चल जाला, गिर जाला, जेकर वजह से कोई के खजाना ना मिला लास्ट में। और काफी मजा आवला गाइज मूवी के देखे में। तो जाई जा आप लोग अभी मूवी को देखी जा, सबकी एक्टिंग काफी अच्छा बा। आप लोगों के जरूर मूवी पसंद आई। और जेका पसंद नहीं और पता नहीं वो कौन मूवी देखी तो उनका पसंद आई। तो हम लेके जान कि हम अपना जो बा लॉयल रिव्यू दिले हैं, हमारा मूवी अच्छा लगा बा। तो अब आप लोगों पे बा कि आप लोगों के मूवी कैसे लगी हम लेके जान, लेकिन हमें अच्छा लगा। तो आप लोग जाकर देखी जा। अगर आप लोगों को अच्छा लगा बा तो कमेंट में लिख दी कि अच्छा बढ़िया रहे मूवी। अगर ना अच्छा लगा तो कह दी कि मूवी अच्छा नहीं थे। तो जाइए जा थिएटर और देखिए जा मूवी। आज के इतना भी बा। अगर आप जो फिर मिले, चलो दोस्तों, गुड बाय।